प्रेजेंट बाय संजीत शिकारी। सैया तोरा भेलो जरा नेटर वाला गे, सैया तोरा भेलो जरा नेटर वाला गे। जिला मधुबनी दरभंगा वाला गे, जिला मधुबनी दरभंगा वाला गे। सैया तोरा भेलो जरा नेटर वाला गे, सैया तोरा भेलो जरा नेटर वाला गे। रिकॉर्डिंग बाय SR स्टूडियो लुधियाना। हरदमाया रथिन सटाबत रहतो, से जिये पहंडी लगाबत रहतो। हरदमाया रथिन सटाबत रहतो, से जिये पहंडी लगाबत रहतो। ससुरा में हमरा भेलै हला गे, ससुरा में हमरा भेलै हला गे। सैया तोहर भेलो जरा नेटर वाला गे, सैया तोरा भेलो जरा नेटर वाला गे। एस फिल्म समस्तीपुर। प्रेजेंट बाय संजीत शिकारी। रोजे रोजे रिबन क्लिप देतोगे, हाई रमन जी धके टिप देतोगे। रोजे रोजे रिबन क्लिप देतोगे, हाई मनोजवा धके टिप देतोगे। कहे नीलम शारदा के परलौ वाला गे, कहे नीलम शारदा के परलौ वाला गे। सैया तोरा भेलो जरा नेटर वाला गे, सैया तोरा भेलो जरा नेटर वाला गे।